हाल में अह पंडाल में माई के मूर्ति देखबे साल में तम मिला सेट करी हो मेला में जान भेंट करी हो मिले के एगो डेट धरी हो मेला में जान भेंट करी हो तम मिला सेट करी हो मेला में जान भेंट करी हो तू हर हाल में अह पंडाल में माई के मूर्ति देखबे साल में तम मिला सेट करी हो मेला में जान भेंट करी हो मिले के एगो डेट धरी हो मेला में जान भेंट करी हो तम मिला सेट करी हो मेला में जान भेंट करी हो। रिकॉर्डिंग बाय बिहारी म्यूजिक चकिया मिक्स्ड बाय डीजे मुकेश बोला बोला थाने वाली महारानी की अरे फोनवे पदिल के बात होई मंदिर गेट पे मुलाकात होई अरे फोनवे पदिल के बात होई मंदिर गेट पे मुलाकात होई टाइम से मिले तू आई हो जनी भाई बाप से डरई हो नौमी के रात में घूमब साथ में हाथावा धो के तोहरा हाथ में तम मिला सेट करी हो मेला में जान भेंट करी हो मिले के एगो डेट धरी हो मेला में जान भेंट करी हो। मिक्स्ड बाय डीजे मुकेश बोला बोला मैया शारदा भवानी की हा बड़ी मिले के करता मन हो संगे करब माई के दर्शन हो हा बड़ी मिले के करता मन हो संगे करब माई के दर्शन हो का बुझा तो नई खेतारा इहे बा मौका दिहना धोखा संगे झुलुआ झूलब नोखा तम मिला सेट करी हो मेला में जान भेंट करी हो मिले के एगो डेट धरी हो मेला में जान भेंट करी हो। प्रेम से बोलो वैष्णो देवी मैया की राजकुमार के प्यार पकड़ विश्वास बाटे राजा उपेंद्र के तोहरे प्रयास राजकुमार के प्यार पकड़ विश्वास बाटे राजा उपेंद्र के तोहरे प्रयास बुझ कुंदन के मजबूरी पिंटू विशाल से सहाय ना दूरी करिह ना देरी अह सबेरी लेहब माई के सात फेरी तम मिला सेट करी हो मेला में जान भेंट करी हो मिले के एगो डेट धरी हो मेला में जान भेंट करी हो। मिक्स बॉय बिहारी म्यूजिक चकिया।